के समधि समधीन के ना। लेकिन आज ना 2 दिन के बाद सावन चढ़ गई बा भाई। हाँ पहले अच्छा हमारा में ये होखेला गलती वाला जाला तो सब कतना लोग के घरे तो लहसुन प्याजो खाइल बंद हो गइल बा। हमनियो घरे तोहरो घरे ताई पहले एगो भजन से हमने के कार्यक्रम की शुरुआत के जाऊ। हमने के यूट्यूबर वाले भाई लोग भी आ गए बोलो अतना हमारा कार्यक्रमों के फोन आइल है जितना यूट्यूबर वाले भैया के फोन आइल है। ताई सब कोई के स्वागत बा और एगो छोटा सा भजन से शुरुआत कर जाऊ फिर जैसे हमने के गार्जियन के आदेश रही। एगो बड़ा गीत इंस्टाग्राम पर ट्रेंडिंग में चला था सुन ले बड़ा कि ना बाबा कि बजवा ले बजनिया हो रोवे डोलिया ले कहां। आई बियाह के गीत ह एकरा के लोग गीत में गावल बा कि छतवा ले चलस जाए अपना भैया साथ। बियाह के विदाई के गीत ताई सबसे पहले भजन से एगो गीत के शुरुआत कर जाऊ। कैसे कहे के बा देखिए आजकल जब से सावन चढ़ल बा दी बाबा तब से हम देखा तनिका कि कोनो शूट पर कोनो स्टूडियो पर खाली सावने के गीत स्टार्ट होता सावने के गीत गवाता। तैयो खेला जब समय जैसा रहे लोग उस तरीका से ढल जाला तैसे कैसे कहे के आजकल के लोग के कि हरि गुण गा के जीवन बना ले रे पगला। कि हरि गुण गा के जीवन बना ले रे पगला। हरि गुण गा के जीवन बना ले रे पगला। हरि के भजन न कैला घर के न घाट के भैला। हरि के भजन न कैला घर के न घाट के भैला। नर्तन पाके जीवन बना ले रे पगला। हरि गुण गा के जीवन बना ले रे पगला। गावेले दास गायत्री माहुर हो गईली मिस्री। गावेले दास गायत्री माहुर हो गईली मिस्री। देखला आजमा के जीवन बना ले रे पगला। हरि गुण गा के जीवन बना ले रे पगला। हरि गुण गा के जीवन बना ले रे पगला। हरि गुण गा के जीवन बना ले रे पगला।